स्याणा, एक बात कहूँ हूँ तन्नै, जै सुणै तो कान खोल के। बंद कद थे मेरे कान? तू सीधा माथा बोल लिया करे एकाधी बै। तो तू तो इसी बात करे जाणै मेरे कोई कानां में डूजे ठुके रहे, बोल्या कान खोल के सुणी। मैं न्यू कहूँ थी, मेरे छोरे की उम्र के होई है? देख, परले पाने में है ना, परसों बता के गई थी वा म्हारे गाम आली ब्याह के, उनका मोल की बहू ले आए बिहार ते। अर इसी सुथरी है, न्यू कह थी, अक घर बसाऊ है। मैं भी न्यू चाहूँ हूँ, मेरे बेटे का घर बस जा। माँ नै छोरा कदे बूढ़ा को लागे। अर तू न्यू बता, घर कुणबा देख के दाऊ खानदानी ले आए थे, उन्हें पैर कोन गेरी, मोल की बहू पैर गेरेगी के? बताऊं, वा ऊं कोना गई, किमे तो पड़ोसी, अर किमे या म्हारे थमला सी है ना, इसने उसका हाथ बहुत लाए। मन्ने क्या कर दिया? क्या तैं? एकाधी बै जै मान ले दो घूंट ले लिया करता, तो तन्ने उसकै आंगली लाणी बहुत जरूरी थी? ये तो पिए रहे, पिए रहे। क्या तैं उन्हें कोनी दिखे थी, हैं? एक आधी बार नी, घूंट तो सारी हाणे लिया करता, तन्ने एक आधी बार दिख्या करता वो। एक आधी बार ब्याह शादी में ले ले है, बेवड़ा कोन्या मेरा छोरा, मुंडे थूण से थोबड़े आली, तन्ने टैग ला दिया उसके, अक मेरा जेठ बेवड़ा, बेवड़ा। कौन बे तन्ने पैग बना बना दिए थे उस तई? तो इस बहू का क्यों मैं पड़े? मेरी बात सुन, आपकी औलाद की कमी किसे ने कोन दिखे। दारू पीण आला वो तो खटाए जा, भाई नौकरी लाग रहा हो, दो पीसा की आमदनी। अरे 4 किल्ले, उसका 2 किल्ले में खाण के दाणे हुए कोनी, अर मारे वो घूंट। सही कह सै या बहू। हाँ, सही कहे, तू भी सही कहे रे। तो के गलत कहूँ हूँ, और के यो मोल मोल आली करती हांडे तू? ठोड़ ठिकाणे की आई थी, वा तो टिकी कोन्या, मोल आली टिक जाएगी के? ओहो, देख कितना दर्द हो रहा है। तू तो न्यू सोचा है 2 किल्ले भी तेरे औलाद का नाम हो जाएंगे। अरे तू मोल की ल्याओगी तो 2 किल्ले का भारी हुआ, मोल आली भी मार जाएगी, कदे स्याणी बणदी हो। हाँ। बहुत भविष्यवाणी काढ़े है तू तो अगर। भविष्यवाणी क्यों, एक बात तो पहली लेंगे, और फिर वो उरा के बेरा रचे न रचे, कोई टूम ठा की भाज जाएगी, बेरा से तने। इसा स्याणा, मैं तो खूब चाहूँ हूँ मेरे बेटे का नाम चाले, और ल्यावेगा, मैं कहूँ हूँ, लेनी पड़ेगी तने। देख, घणा दबाव तो बनाओ ना, तगाजा ना करे, तेरे छोरे का करम में होगी ना तो के बेरा ऊं रिश्ता बन जाएगा, नहीं यो तो आखिरी हथियार से, कद्दे ले आइए। करम में होवे तो पहले ना टेक करा लेवे बाबू, कर्मा की तो भूल जाओ तम, तम तो धक्का तो एक लाइन खींचण लाग रहे हो कर्मा खातर। अक हाँ मोल की आओगी, ढूंढ बसाओगी, किसी मोल की ढूंढ बसावे है? ए ठीक से, वो सतीश करे करे आड़े तेड़े, उससे बतलाऊंगा मैं, पूछूंगा उसने। भाभी, तू भी मेरी माँ की बातां में आ गया। ए, भीतर ना चाल, लाग री जबान ना लड़ाने, 1 घंटा हो तो लिया। के करूं, निन्ना पड़ूं तो कुआं, निन्ना पड़ूं तो झेरा, मान ली तो मार्या गया मैं तो, ना मानी तो मार्या गया। उसकी ना सुने, मेरी सुन ले तू। या तो न्यू सोचे है सब किमे म्हारा ही रहो। हाँ, म्हारे की बात कर रही, उल्टी बात करने लग रही माँ। मैं इस घर में आई जब मन्ने बेरा था 2 किल्ले मेरे धणी के। नहीं, न्यू बता। आई थी। या के बिरानी से या भाज के आ रही से, इसने भी तो ब्याह की ले आ रही से, हाँ। तो मैं इस घर में आई जब तो वहाँ बटी थी इस ढूंढ में। दो छोरे हैं ना तेरे, तू दूसरे कानी भी देख ले। मैं तो सारियां कानी देखूं सूं, जब उस कानी ना देखूं ना, उसने पहली क्यों ब्याहूं मैं तेरे? कती रासर की बात कही बाबू ने, पहले तो उसके कानी देखा है, म्हारा नंबर तो पाछा आया है। तेरे बड्डा था तो उसके कानी देखेगा पहले, हाँ? तो बस देख लिया फिर, हो लिया खत्म, भी बुड्ढे की कहानी म्हारी चालण दे हुए। अपना बालक हो रहे, तू अड़ा पोता पोती ने खिलाया करने। इसका कोई बात कोनी, एक मौका तो और देंगे, एक बार और ब्याह देंगे, देखी जागी। बाबू तो और किसी का गूठा टेकेगा। मौका ना बाबू, क्लास अटेंड कराओ, आगे एक बार फेल हो गया तो बोर्ड का फिर एडमिशन करवा दोगे। बोली बात करन लाग रहे। बहुत बोलना वही सुनना। ए, म्हारा तो फर्ज बना से, जीवांगे इतना न्यू ही सोचांगे भाई, छोरे की नाम ना चाल जाए, यो भी बराबर का हो जाए। इस बालक ने संभाल लूं, जबान लड़वा ले इस पे कितनी है। बस तो इसका क्यों मैं पड़े, किसे का छो किसे पे तारण लाग जा से तू भी। मैं तो किसे का छो किसे पे कोना तारती, पर या न्यू सोचे है, यू टूक चुगेरा बने और मेरे बारणे आगे टूक खावे आण के। अरे तो मेरी सासू की के गलत सोचे से या? टूक तो इसे देहली पे खाने से, इस घर ही जाम रहा और के चौकीदार का खा के आओगा? मैं ना चाहती जब अक न्यू कह के न रोटी मांगे, एक तो घराली आप ल्या के देवे, जुकर तू है निश्चिंत होकर भीतर बड़ जा है। एक तो या बोढ़िया और मैं ना हूँ, बड़ती हाण भी सोचा है छोरा भीतर कई बे। अच्छा, बड़ी भारी सोच से तेरी तो। अरे तू गाम चली जा तिगना ठा की, जिद मैं भी तो न्यू कहूँ सूं बढ़िया रोटी खा ले, मन्ने तो को शर्म आओ ने। तू सुसरा है, वो बराबर का गुस्सा है, और मैं न्यू चाहूँ दोनों भाई बराबर के हो जा। तू मान ले मेरी बात ना। अरे या बात तो मैं भी कहूँ सूं, पूछूंगा, फिर ये तेरे छो जायज को नहीं। कोने छो मना हूँ, हाथ जोड़ लूँ तेरे आगे। हाथ जोड़ लूँ। बोले टाडा की उसे खागड़ सूं बोले। ओ। ले भी जमा नहाए पाछा भी जी सा आ जाए जमा। कितना ही पूछ ले इस थोबड़े ने, इसा ए रहवेगा यो, यो कोन साफ होवे। एक बात ठीक से। बेशक काला है थोबड़ा, के है? ए भगवान, मैं भी तो न्यू करूँ, तीसरे दिन तौलिए धो ल्यूँ हूँ। फिर ये मैं लेके आता हूँ, हैं, ये बेरा लग गया, इनके ऊपर पूछे जा है मुंह ने। रहण दे। रहण दे, इब नहा के लिकड़्या था, इब के पूछण की जरूरत पड़ गई तन्ने? अरे तो माड़ा मुंह मां पूंझूं, ठीक, माड़ा पसीना भी आ गया था ना, नहीं। रहण दे। ठीक सै, इसा ही रहेगा। अर तन्ने यो बाहर घमासान कोनी सुण्या? नहा के ना पट दे ही भीतर बड़ गया तू। सुना था। फिर? फिर के, चार डोले और फालतू घाले बाल्टी में। मैं कोई इतने मिट लेगा, पाछे लिकड़ूंगा आराम से। जानबूझ के कोनी लिकड़्या, इसका मतलब है? और की तो? तन्ने एक बात बता, तेरी माँ न्यू कह है, या दांदा बरसा री है 2 किल्ला के ऊपर, मैं 2 किल्ला में डिगा री हूँ। ना, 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 तू तो मेरे पर नीत डिगा री है, 2 किल्ला क्यों डिगा री है? हाँ तो डिगा ली तेरे पे भी नीत, इब के डिगाए जाऊंगी मैं। तेरी माँ ने समझा दिए, वा मोल की ल्याण का जिक्र करण लाग रही है, मोल की नी खटा होया करदी। वा फेरे लेके आया था जिसकी गेल्यां तेरा भाई साथ, वा ठिकाणे सर की, वा ना टिकी। बात तो तू ठीक कह है। और के? फिर तेरी मानै कौन गा? तो जदे तो तेरे तै कहूँ हूँ लोग, मेरी कोई कोन सुणता। तू जाके ना बात कर तेरे बाप तै। वो न्यू कह था, मैं उससे सतीश तै बात करूंगा, वो रिश्ते राश्ते करवाया करे, कदे वो चला जा बात करण ती। हाँ ठीक सै, बात कर लूंगा मैं बाबू तै भी, सारे काम ठीक हो जाएंगे। मैं नाइट भी जाऊंगा। फिर तू ना न्यू करके बात ना करया कर, न्यू करके। क्यों? क्यों के? 1994 में ना इसे ट्रक आया करते मोधा माथे के। या तारीफ थी अक बेइज्जती थी? बताऊं हूँ। बताई ही। यो तो मैं सहन कर रहा हूँ, जै गली में गया और किसी कानी करते, डर जाएंगे लोग। सहन तो मन्ने कर लिया तू, ठीक सै ना, तो को आवे भी ना है। जी तो मेरा भी करै है तलाक दे दूं, पर इस तरह का कोई कानून पास कोनी हो रहा। अक लुगाई न्यू कह के ना चली जा, मेरा आदमी सुथरा कोनी, ज्यां तै मन्ने छोड़ दिया। सुथरी तो तू भी कोनी। क्यों, के कमी है? और के? मैं आई थी ना, रुक्का पड़ा था सारी गाल में। रहण दे। हाँ, अशोक की बहू इसी सुथरी आई है, पासिंग भी कोनी अशोक उसके। रहण दे, मेरा बाबू देखण गया जी, देख के बात कही थी ना, भाई दोनों टाबरां का रंग मिले सै, सही सै, या तो ओल्ले पल्ले में होगी ठीक है। अरे यो फिर 25-25 किलो ये लगाण लग रही। देखिए। के देख ले, चाहे मैच कर ले, भीतर रही है। कम से कम झूठी सी तो बोल लोग, जिसी चाल जाए थोड़ी बहुत है। तू छोड़ इन बातां ने, तो रंग रुंग वाली तो फूटे भाग थे मेरे, जो लिख्या गया कर्मा में। पर तू तेरे बाबू की के फूट रही थी? अब मेरे बाबू की भी फूटे गई थी, वो कम दिखा था मेरे बाबू ने, टाइम रहंदे आँख कोनी बनवाई हमने। अच्छा। जब हमारे लिख्या गया कर्मा में, तू जाके तेरे बाबू ने रोक। न्यू बता, किस ढाल से बात करूं? कदे मचांदी सर पर चढ़ जा, कदे घेसड़ा। देख, ढाल ढूल का मन्ने नहीं बेरा, बाकी मोल की बहू नहीं आनी चाहिए। बात या बस, मैं तो एकली कर लूंगी गुजारा, हाँ, काम धंधा भी एकली कर लूंगी। ये मोल मालकी ना किसी को नहीं होया करती, ये घर कोनी बसाया करे, घर ना उजाड़ दिया करे। पेट में जीभ बाड़ ले, समझ में आगी मेरे, ठीक सै, जानती नहीं, वहाँ मोल की बहू नहीं आनी चाहिए। हाँ, ठीक तो है। नहीं आनी चाहिए। हाँ, नहीं आनी चाहिए। इस तौलिए तै मुंह पूछेगा कौन? दोनों धोने पड़ेंगे फिर सर्फ में। हाँ भाई सोनू, एक बात बता, या बहू सूट मंगवावै थी, तू इन्हें क्यों दुआ के ल्यांदा बेटा? एक बात बता माँ, तन्ने क्या मिली नहीं है, या तो जिद्दी कर रही है, इब्बे ले चल बाजार में, बिना पीसे कित तै सूट दिवा ल्याऊं इसने मैं? एक बात बता माँ, मैं इसतै न्यू बोली, माँ मेरे धोरै धरे 500 रुपये, मन्ने सूट दुआ ल्या। कितने दिन हो गए, इन्हीं सूट में काम चला रही हूँ। अरे बेटी, 500 में के सूट आवा है? सूट ल्याओ तो ढंग का ल्याइए, मैं दे दूंगी रुपये बेटा। इब आगे ही इसकी बेबे का ब्याह भी है, कह रही थी, तो काम में आओगे, दो ले आइए लागी लूंगी। माँ, मैं तो छापा का ल्याऊं थी, गर्मी पड़ रही है इबे, मैं सोची माँ वो छापा का सिमवा लूंगी, लेकिन यो मान्ने भी ना, बेरा कोनी इसकी कमाई कित जा। घर में लागा से, यू के बेचारा न्यारे जोड़े है। सिमवा लिए, तनख्वाह तो मिल जाण दे, मैं मना थोड़ी कर रहा हूँ, तन्ने ले चालूंगा, सूट लिए और जो तेरा सामान सारा लिए तू। मिल्या पाछे भी कोनी कहवै, जद भी अपना घर का काम करेगा और बाहर न चल्या जा, कदे कहवै खुद तै। तनख्वाह मिलण दे, ठीक है, फिर कहिए मन्ने, फिर उलाहने दिए मन्ने। मैं न्यू कहूँ बेटी, मैं तेरे मामा के तै ल्याई थी, उनमें कई सूट सैं गर्मियां के छापे के, उनमें तै पसंद आंदा तो उनमें तै सिमा ले। माँ, उन सूटां में तो मन्ने एक भी पसंद कोनी, मैं तो बाहर तै ल्याऊंगी। दुआ ले बेटा, या जिबे मानेगी जिब इसके सूट आ लेंगे। न्यू बता माँ, घर में सूट धरे, वह पसंद नहीं आंदे, तड़के आप न्यू कह दी, मेरे तो तू लोग पसंद कोनी, वो भी दिवा ल्या इसने दूसरा। है घटन जोगे, किसी बात करन लाग रहा। सही कहूँ माँ, मानदी हाथे नहीं या। जे तू इसका समझ में ना आवे ना, अते फेरे पे नाट जे। किसी बात इसका समझ में कोनी आ माँ, के बोलण लाग रहा, मुंह संभाल के बोल ले, नहीं बदल दूंगी तन्ने इब्बे। ए बेटी। सही बोलूं जमा। ए माँ, मेरे हीरे बरगी बहू आ रही, तू चली जागी तो हम किसके सहारा जीवेंगे? तेरे सहारा हम दो रोटी मिल रही है। इसने कह तो दइए, मेला लागा ओड़े बदलवा दूं इसने, हैं? ले, एक मेरे बरगी ना मिलेगी बहू तन्ने। ओह, तेरे बरगी। हाँ। शक्ल देखिए, तेरे शक्ल देखी, तेरी घणी सुथरी है। रुपये की तीन आवे इसी। हाँ, चल ल्या दे ना फिर, एक ल्या दे। देख, कुत्ता बिल्ली की ढाल लड़न लाग गए। न्यू नहीं अपनी बात ना सुलझा ल्यां। हेलो, हाँ, पाँच बोरी गेहूँ तोल दिए। चलो ठीक सै, तो मैं भेज दूंगा, ट्राली में धरवा दिए। हाँ, हाँ, ठीक सै। तूड़ी ताड़ी तो और देख लें कि नहीं, सै तो ठीक सै, नहीं तो फिर ले लें कि नहीं। सै तो भेज दिया ही, घाल ल्याऊंगी शाम में। ठीक है। हाँ भाई, तेरा तो मंत्री वर्गा काम सै, इस फोन तै कोई फुर्सत लागै है कोनी। अरे, गेहूं आली मुश्किल हो रही थी, पांच बोरी कही सै एक ने, दिखा बन जाए बात। गेहूं आली सल्ले तो मैं घाल दूं और मन्नै कह दे रे। सै क्या अपने? हाँ, सै ने। चलो, तू ले दिए और दिवा जाए और पूछे थे दो तीन। तेरी खातर सै, उरे देश का ठेका को ले रख्या। चलो। अच्छा, मन्नै न्यू बता। हाँ। अरे, तू हांडै फिरे सै, तन्नै न्यू बेरा सीधा रिश्ता ती होणा कोनी। उस छोरा का रिश्ता करवा दे कड़े। रिश्ता करवा देंगे, फिर बल्ली छोरा सै। एक वो पहली रिश्ता हो रहा था, उसका तलाक हो लिया, इब सारी बात फैली सै, बता क्यूकर के करां? हाँ भाई, म्हारी पुश्तैनी कमी गिणाण नै तो जाण दे तू, और मैं न्यू कोन कहूँ तू तेरी साली ल्या दे। अरे कोई मोल तोल का सूत बिठवा दे। देख बात सुन सोमबीर, मोल आली देख अपणा समझ तै सै बाहर, एक दो करवाई, फिर उसमें मेरी तो बदनामी होगी, वा अपणा झोला ठा के जांदी रही घर तै, टूम छली लेगी। मेरे होगी मुश्किल भैया, रुपये तू देगा, मैं कड़ दे दूं भाई, तड़के तू भी मेरे धोरै बैठेगा। अरे मैं किम्मे कोई नहीं कहूँ, मन्नै बेरा सै, तेरे तै कदे काम पड़ो, तैं सदाए 33 ए दिए। अरे तू और किसे के भले साध सकै सै, अपणी तो दादा लाई उठ बैठ सै, तू मेरा काम नहीं काढ सकदा? मैं काढूंगा काम, लेकिन किसी और मैं कहे, एक आदमी सै मेरे धोरै, उसके नंबर ले जाइए और उससे मैं पूछ लूंगा आज, वो मोल आला वो ही करवाया करे, मैं तो गया नाइट सब ना भाई, मेरे तो रहियो काम। तू कोई बात कोनी, किसे का हाथ करवा दे, फिर यो काम करवा दे। और तन्नै उलाहणा जम्मा कोनी आण दूं, मैं ल्याऊंगा ना। यो एड्रेस है मेरे। अरे मैं ल्याऊंगा ना, जब छोरा का खटाओगी ना, तो ठीक सै, नहीं साली 60 की ल्यावां तो 30-40 की गड्डी गा जाए, हम ही तो छह आदमी सां। अच्छा। हाँ। यो व्यापार और बढ़िया तो। नहीं, व्यापार के हो था? पसंद सै, फिट सै तो ठीक सै। नहीं, अपनी राधा नै याद करो और आगे डिगा दे, वो तो जाणी मोल में सै। चलो, मैं बात करूंगा उससे और पाछे तेरे नंबर दे दूंगा, बात करूंगा। नंबर दे दो, मन्नै बता, देख, घराली मेरा जीणा हराम कर रख्या है। सांझी रोटी खाण दे ना, सवेरे रोटी खाण दे ना, दोनों टेम कलेश करे सै। सुने। तू ही आऊं, न्यू बता दे, टेम बता दे, देख, उसे टेम पे मैं आया करूंगा। मैं पूछ लूंगा उसने, तेरे नंबर दे दूंगा, वो बात कर लेगा, रुपये गिणा दिए और बहू ले आइयो। कोई चक्कर। मेरे धोरै फोन आ गया तो ठीक सै, नहीं सांझी फिर ना, तेरे बाहर गा लूंगा। मैं आ जाऊंगा। हाँ, फिर जम्मा वो तो बाट देखी जाता, मेरा उनका तो यो काम सै रोज का। हाँ, गेड़ में ना घेर दिए बात। ना, ना। कदे न्यू सोचे, सोमबीर नै कम ले जा, आओ कोन का। अरे, यो ही बिजनेस सै उनका। जा कुआड़ भी बंद कर दिए ना, टक्कर मार के मैं सीधा भीतर। ना, ना, ऐसा काम कोन करां। अच्छा आदमी सै भाई वो भी। मेरा नशा तो सारी एक सी है। सुनीता। ए, आजा सुमित्रा। आ गई। राम राम जीजी। राम राम बेबे, ले थारा छाज ले गई थी उस दिन, भूल गई फिर। आए। आज याद आया। हाँ बेबे। यो थारा म्हारा कद तै कहण लागी, तू ये बात कह्या तो ना करती। ए बेबे, एकाधी बार आ जा। ना जीजी, गलत बात है। और बता। बस ठीक सूं जीजी। मानना ही ना, पड़ के मानना ही। खाली तो गिर डाएंगी है। बेरा सै, शीत पाणी तो ही मांग लीजिए, गर्मियां में कहीं पे। ठीक सै फिर। धो के धर दूं। ना, सही है, घरां हो यो चीज तो बेबे काम आए जा। हाँ। और न्यू बता, तू घरां जा रही थी, कई दिन में नहीं आई। जा रही थी, उ तेरे भतीजे ताईं है ना, छोरी देखण गई थी। अर जाई जुई वा तेरी भाभी न्यू बोली, अक रुक जा ने। बेबे ठीक कह है, वा तेरी माँ भी न्यू कहा करदी, अक लाड चाह तो है माँ बाबुआं तै, अर पीर हो भाई भाभियां तै, उनकी भी माननी जरूरी है। सही कह सै जीजी। अब मन्नै भी न्यू सोची के आड़ै काम खुट रहा है। अर बहू रही पाछै करण आली। ए सुमित्रा, एक बात कहूँ? हाँ, कहो। देखे, दो हाथ सैं, एक हाथ की तो छाया सुथरी है, अर एक जीजी आधा रह रहा है। समझण नै तो तू समझ गई होगी। समझ गई मैं। देख, अपणा सोमबीर, वा जाए पाछे, अर कती इसा हो गया मेरा बेटा, सुन्न रहण लाग गया। तू ए देख ले किंघे न रिश्तेदारियां में, मन्नै तो आडल भी भतेरी लाई, वा बहू देखण गए ना, उड़ै भी जिकरा करया है। के करूं, माँ की ममता है, ना देख्या जांता मेरा बेटा न्यू। तन्नै तो पेट पाड़ के जाम राख्या है। मैं अपणे बेटे बरगा समझूं उसनै। जिकरा तो है ना, मन्नै भी कई जगह कर लिया, फिर न्यू कह दूं ना, मखा देख है दूज बर, न्यू कहंदे अगल्यां की तो मासी उखड़ ज्या है। ऊँ उखड़ै सै। वो डटी ए कितने दिन थी बता? न्यू कहा करें, दागा लागणा था। हाँ, बस और के। नाम होणा था ये दूज बर का। मैं तो है ना, तेरे देवर नै न्यू कहूँ, न्यू सुत ना बैठता, तो को मोल की लिया जाए रोएगी, और क्या होगा बता? बेबे, बात तो खैर तू अपनी जगह तू भी ठीक कह है, पर ये मोल की घर तो ना बसांदी। न्यू सुनी मन्नै तो कई जगह अक सारे घर नै सांभर ले ज्या कुछ खुआ प्या के ना। ना जीजी, या सब कहण की बात है। धामड़ में दो तो हो गए बालक। इतनी सुथरी है, लाग रही वा बहू। अच्छा। अपने आदमी के बराबर में दगड़ दगड़ कमावे है। फिर न्यू तो कहा ना के पांचों आंगली एक सरी ना होंदी, एक कर दे तो नाम सोया का आ जाए फिर। तब बेबे कितै न कितै विश्वास तो करणा ही पड़ेगा। हाँ सुनीता, तू दूर क्यों जा है? रीना कै भी तो बताइए एक बेबे कुंवारी। आए सुमित्रा, बेरा तो मन्नै भी सै, पर वा देख कर राजी तो कोनी, वा ना चाहती अक होवै रिश्ता। क्यों, उसनै न्यू बेरा है ना, ब्याह जागा तो सबके में थारा ही ना रहणा है। पागल सै वा, ना बराबर में बस ज्या, अपणा वा कर खावै, ये न्यारे कर खा ले। कित सै सुहाणे, भाई ना भाई की सै, पहले आले थे ये, भाई न भाई देख कर राजी होया करता। सही कहे। इब तै न्यू सोचे है, कोड बसी यू जा और तेरा है राज। ए, मैं भी गई थी घरां तो एक रात, वो भाई नै जगराता करा राख्या था, और उसके जो भतीजे की बहू है ना, वा जिकरा करी थी, अक कोई पढ़्या लिख्या छोरा सुथरा हो, दो खूड हो, उधर मेरा दिमाग तो उतर गया यो। हो गया के उसका, कितै सूत बैठ लिया? ना, इब्बा तो नहीं, मैं फोन करके पूछूंगी। ए जीजी, तेरे फोन में पीसे ना हो तो कहवै तो मैं मिलवा दूं। ना, ना, पायां कै हाथ क्यों लावै है, फोन में बतेरे पीसे हैं, बहू का भी फोन पड़्या, मैं फोन करके जरूर पूछूंगी। ए जीजी, आज करियो काम तो, कदे वार ना हो जाए। ना, जरूर यो काम पक्का करूंगी मैं। वा जिकरा तो करी थी, यो मेरे दिमाग में तो बात न्यू लिकड़ गई कि म्हारा ही रहा छोरा, वो नै कही थी, बुआ कोई ठीक सा छोरा बता। ऐसा है ना, न्यू कहा करें, बेटी आले नै तो तगाजा हो है जीजी। हाँ। देखण जावै, न्यू कहा करें, कह रहा कि सूत बैठ जा। सही बात सै। तो आज बात कर लिए, न्यू बता, चाह बना दूं? ना बे, चाह तो मैं पी के आई हूँ। फिर और? कुछ नहीं, के चाह ना, न्यू बता, उस घर में, इस घर में कोई फर्क सै? यार नगदा नगदी दामां में के धोखा हो सै री। अरे रोज काम ना बण्या करे, कोई मौका हो सै री। बांस काटता है। अच्छा, तो बांस हाड़ तै आवै है, हैं? माणसां में बास आण लागी बढ़िया तने। तो आवे सै, माणस जो मूत पीवांगे तो बास आवेगी। यो राजा महाराजा प्याला सै। जै ते राजा महाराजा आली धुन सवार हो रही है के? राजा महाराजा कई कई राणी राख्या करते, इब थाने भी न्यू ए हो रही है, दूसरा प्रथा करणा मन्नै। नाज के खाणिया नै के बेरा का स्वाद का। ले, तम तो बुक कर दे हांडो बहू इस खातर, ओ मूत पी का रहा। तन्नै के कह दूं, हैं? अरे मेरे तै बड्डा है, अरे किमे सोच ले। मैं बहुत घणी लंबी सोचूं सूं। के लंबी सोचे सै? तो बाबू 1.5 लाख रुपये तो एडवांस दिया आया, और न्यू कह सै 1.5 लाख वो बन्नो ले आए ना दे, क्या? हैं? 3 लाख में होगी? 3 लाख में। इसी के है? वो तो न्यू भी कहते हैं, 60,000 रुपये भर के ले जाओ, बाकी किस्त दे ही जाइयो। करड़ा काम है भाई, 3 लाख में तो वा गई थी जोन सी तलाक दे के ना, वा लेके ना इसका पेंडा छोड़ा था, 3 लाख दे के नहीं, वा मोल वाली इसका होगी, क्यों धोणा धो रखा घर का? अरे तो तेरे ला साधन की ढाल थोड़ी सै, फुल फाइनेंस पर आओगा। देख ले, मेरे ते के क्या लग रहा है? तेरी बढ़िया सै यार, साधन है। तो क्यों दिमाग का यार खिचड़ी बनाने ला रहे सो तम? तो ताऊ तू नाट जा, न्यू कह दे मैं ब्याह कोनी करदा। ब्याह तो कौन नाटे भाई? ले। वैसे इसने तो वाह कर राखी है, घर में बूढ़ा आ गया, बोले चाह बना दे, बोले चाह नै ब्याह नै कौन नाटे है भाई? कह दे ना, दारू पिए पाछे किमे याद कोनी रंदा, उल्टा काम हो गया तो दारू पी रहा था, सब किमे याद रहे, देखी इसका क्यूकर याद रहे। अब बोड़िया ने क्यों, बहू ने क्यूकर नाटूंगा मैं? अच्छा, हाँ, दारू पेड़ा न्यू कोनी होंदा, उसका दिमाग हाँ, घर बस सारा ज्ञान हो जाएगा। रुक जा, सुण लेण देगी। आपका घर बसदा कौन नाराज हो सो भाई? या कौन बसण दे दे या? या की कोली भरे रे तू, या के सै? है या ब्याह रखी है कितने? वो पहले भी इसे के चक्कर में छोड़ के गई थी। अरे अभी भाजेगी, देख लिए। कौन भाजे? कौन भाजे ना? ढक्कन बंद कर रखा। इन्हें छोड़ दे मेरे भाई, ठीक है? वो परसों, तो वो परसों तेरी बन्नो भी लेनी सै। वो दूसरी परी ने डांट लेता हूँ, इस परी ने तो छोड़ दे। अरे बोड़िया, तू उसने आण तो दे एक बर, या तो घर में कोन पाओगी ने। अरे आ तो जागी, फिर तेरे लक्षण देख के उल्टी चली जागी वा। ए, इस बात का तो मन्ने बेरा, लोग डटा कोनी जावेगी, पर दुख तो इस बात का है ना, 3 लाख रुपये भी जाएंगे। नहीं, जाण कोन दूं, इब का जो आओगे ना, उस ते थारा कांटेक्ट कोनी होण दूं। पहले काट दी था ना। हाँ? के बात है? फ्रिज में रखा करा। वो देखेगी माँ की बोली बोलण लाग रहा, न्यू कह तमने काट दी। हमने क्या तो काट दी, तेरी दारू ने काट दी। सारा गाम रुक्का मारे सै, न्यू कह सै, अशोक वाले बोड़िया ने सिखा दी। अरे सुसरे। सारा गाम तो क्या तो सिखा दी रे, हैं? हाँ, दारू ठोक के ना तू 3-3 किलो चून ठोक्या करदा, बेचारी माँ ने घुस पंती पंती हार लिया करदी वा। अरे यो जेद लिकड़ रहा, तू कम खा सै। अच्छा। पींदा तो कोनी मेरे ला। कम खा सै। कोनी, सारे काम करे सै यो। बात सुन ले। हाँ। बाबू उनका एक बढ़िया ड्रेस लिया और ये तैर ले, ठीक है, लासी लूसी मंगा दूं के? बढ़िया सी ड्रेस धोती खंडका ले आऊं। धोती खंडका क्यों ल्या? वो ल्या राजा महाराजा आला मुकुट ल्या, वो पहरा करते वे के वे ल्या, राजा बन के न जाइए, मोल की बहू ल्यावै, राजा के खाब देखा है। दो डाबड़ी आवे सै, आ राजा आला चाल के। भाई भगवान की कसम, तू बड्डा रह गया, चाहे हो छोटा, तो तन्ने घेड़ा घेड़ा के मारूं। हाँ। फिर इब कौन सी कमी छोड़ राखी सै के छड़ावण में? चुप हो जा। नहीं यार, जब माँ आएगी ना, और फिर हमने कोसेगी, मेरा छोरा के गेल लाग रहे सो, न्यू हो रहा सै। तन्ने ना कम से कम सच्ची कह सै, माँ की आत्मा रो सै। रहण दे, 18 लाख रुपए तो उठा रखे, हाँ। जो आएगी ना तेरे, और तू नू पागा तो अगली की भी आत्मा रोवेगी। ठीक सै। कोन रो, खुश रखूंगा। कदे खुश रखेगा यो। ये बुंडी कुत्ते मरे बरगी बास आन लग रही मत है। मेरे को टिकड़े टकड़े दिए जाने। काम करो, मैं मेरा आओगी नहीं। थोड़ा गाय पाना है। अरे तो खड़्या हो ले, पड़न दे खाट पर। पड़न देगा ना, पड़न देगा। हाँ, कम से कम दरवाजा में पड़ जाए, उठा बाबू बैठा हुआ। क्यों, आड़े हक कोनी मेरा? रख तो सके, फिर हमारी छाती पर नाचेगा, आड़े तेरी बढ़िया से। ये सारे दिन पल्ला करी करी काम बने से किसते? फिर माँ थी अपने। अरे तो जन लग रहा है। अरे तेरा जेठ का भी ना, मैंने उचाटा चढ़ रहा है। ताऊ और पाँच था, सारे दिन घूंघट रखा कर दी, बा मरी। आउट। क्या है? आउट। शर्म कोनी आंदी, बड़े भाई पर हाथ ठावे सै। सो जा। ओले आगे ने अपने सोण शास्त्र करने कोना के तने? ओ कर रखे सोण शास्त्र, मैं तो कोन दी ना आगे ने। किए ना। हाँ। न्यू मत कहिए, बड्डी थी मेरी जात ना बूझी। इब तो तू बड्डी कहवावे, पहले आ रही है। कड़े जात पूछी है फेर, मैं तो राजी कोन थी पर थाले दे। ए माँ। लिया है मोल की बन्नो। धर ले ना। ले। अरे मैं न्यू कहूँ पहले आ रही है, इब जात कहूँ सूं। मन्ने भी बेरा बड्डी है। ले मन्ने दे। ले बे। मैंने सारे सोण शास्त्र करेगी, करते लिए एक बारे। क्यों बांझी मारे? इसे टाइम पे इसी बात ना बोल्या कर दे। गीत गा ले बे। गोरगड़ी बे गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोरगड़ी बे गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। इतने सासू पाणी न जा, इतने बहू गिंडोड़ा खा। के मटके के मटकावे चुंडा री, बैल मैं ते जब उतरूंगी, न्यारा धरा दे चूल्हा री। के सासू तू अटके मटके के मटके तेरी छाती री, बैल मैं ते जब उतरूंगी, कह के मटकावे। इब आड़े सांझ करोगी, ले चलो भीतर ही ने। कोई सी नहीं बोलती। देख बेटी, देख कितनी सुथरी बहू आ गई। आहो, सुथरी ये आस है। सुथरा देखी। आए, मोल की बेशक सै, पर या तो अपने कुणबा में मिलती जुलती सै। और कोई बात ना। चल, चल बेटा, तू चल आगे। चल नहीं, बेटा। चल, एक कान गूंगा और एक बहरा। हाँ, हाँ, चल, चल चल बेटी। बेटी। इब खवाऊंगी खिचड़ी मेरी बेटी ने, रल मिल के सासू बहू खावांगे। ए माँ, हलवा बना दिए। खिचड़ी बना के निकम्मे। इन्हें के बन रहा था? की बन रहा था? तू की बन रहा था? हैं? क्या मैं सुथरी हुआ मेरे ते? बताइए एक बार। ना, देख न्यू, देख बैरी का तो घा भी सराया जाया करे। मैं न्यू कहूँ हूँ, इन आँख्यां ने ना बंदे राख लिए, न्यू सोच लिए, जेठा है ओके नाम का। मैं जेठ सूं, देवर सूं, पागल हो रही है। अरे, सोमबीर है तेरा जेठ है। आहो, मन्ने बेरा है, पर ब्याह तो पाछे होया है ना उसका। डाउन, डाउन है, आराम ते। वो गोड्डे गाड्डे में बैठने वाली रस्म हो ना, नाट जेनू का दे, मैं तो बैठ बैठ लिया एक बार गोड्डे गाड्डे में। अरे वो पागल है, 5100 रुपये लूंगा। मन्ने कोनी रुपया की जरूरत। तो? गोड्डा में नहीं बैठना है, ले बता दी है। पहले तो सही मुंडा के मैं वो मोल क्या कि उसके गोड्डा में बैठ गया ना, ले मैं तो किसे कर्म की नहीं रहूंगी। ए मेरी बेटी, कितनी सुथरी है। न्यू बता, के ले आऊं? रोटी ले आऊं? ना, ना, रोटी राटी ना खाया करूं मैं। और? एक काम कर, चावल लिया, चावल खाऊंगी, भूख लाग रही है। भूख लाग? ए बेटी, मैं तो बहुत घणी राजी हुई। तू तो म्हारे जिसी बोली बोला है, जिसी हम बोला हाँ, सही समझ में आवे है मेरा भी तेरी, और तेरे मेरी आंटी होगी ना पूरी। समझ में क्यों कोनी आओगी? दो बार आना मैं जो रह के जा रही हूँ। हैं? हाँ बेटी, थारी किमे रिश्तेदारी सै हरियाणे में? पहले रिश्तेदारी थी, इब कोन्या। क्यों बेटी, इब क्या होया? माँ उनकी मेरे गेल निभी कोनी। निभी कोन्या? अच्छे माणस कोन थे वो, मेरे घर के मन्ने गेली ले गए अपने फिर। मेरा किमे समझ में कोनी आई बेटी, तू के कहना चाहवे है? माँ, पहला ब्याह मेरे हरियाणा में होया, तो वो एंटेन करन लागे, मन्ने मेरे घर क्यां तै बता दी, तो उनके गेले रिश्ता टूट गया। दूसरे फेर मैं हरियाणा में ब्याह दी, वो भी नुए करन लागे, ये भी आड़े तो मैं तीसरा आई सूं। हाँ, ठीक सै, ले आऊँ बेटी तेरे ताईं रोटी। ठीक सै माँ, एक गिलास दूध का भी ले आइए। अच्छा। और लाइट लुइट कोनी के माँ, गर्मी लाग रही है। बेटी, वो गेहूं कट्टे हैं ना, इब लाइट का कट मार दे हैं, तड़के काट्या करें और सांझ नै आवेगी इब। तो बोल दे कोई सा, इन्वर्टर टिकवा देंगे। ठीक सै, टिकवावांगे। एक तो इसका आराम का नाश जाण नै हो रह्या, इतनी गर्मी कर रह्या, और ऊपर तै बिजली आळ्यां का बीज मेटा, तड़के बझा दे हैं, रात नै दे हैं, सारा दिन हांड्या जाओ दुखी होंदे बिजली आंख तै। माँ। हाँ बेटी। कोनी आई के बिजली? बिजली तन्नै बेरा है, रात नै आवेगी। आज तो जमा गर्मी हो रही है। और उड़ै तो सांसे ना आवै तेरे काका कान्नी तो, आदमियां की भीड़ भड़ाका, मैं तो लिकड़ आई फिर। ठीक हो गया काम, अपणा भी तो है घर नै। माँ न्यू बता, वा न्यू बतावै है, उड़ै तै बिहार तै ल्याए हैं। हाँ, बिहार तै ल्याए हैं। अर भाषा तो अपणी बोलै है। उनकी रिश्तेदारी बतावैं हरियाणा में, मन्नै इसा लागै इसकी बुआ होगी, उड़ै रह के गई होगी वा, ज्यां तै अपणे ढाळ बोलै है। अर देख, शकल भी अपणे बरगी मिलै है, न्यू कोनी लागदी कि बिहारण है। सही कहो माँ, या बात तो, सोहणी तो घणी ए सै वा। ए सोहणी तो सै बेटी, जब अशोक की भी उसके पंजे लागण देगी तो। पहलड़ी भी उसनै भजाई थी, यू दारू पीवै, नशे करै, फलाण धकड़, वा चली गई, हैं। अर देख्या नी तन्नै अशोक की बहू का, पहले बरोला जोड़ मुंह था, अर बहू तार के ल्याई तो हांडी जोड़ हो गया ओड बड़ा। ए माँ, ठीक कहवै सै वा। तू न्यू बता, उस शराबी कै आगी, वा दूसरी डट जांदी, काम का तो कोनी हो। बेटी, माँ बाप नै सारे बालकां की टेंशन हो है। तन्नै बेरा ना तेरी काकी का, रोज न्यू कहंदी है, किते कर ले फोन है, कोई छोरी दुआ दे, चाहे छोडी होई हो, चाहे कोई ब्याही होई हो, बालकां आली हो, दुआ दे हैं। दिन रात की भड़क बैठ रही थी उनकै। ठीक हो गया, इब आगी, अपणा न्यू है, न्यारे रहो चाहे म्हारे रहो, उनकी शांति होगी मन की। देखो माँ, डट्या तो कोनी करै ये, अगर डट गई तो घर बसा लिया तो। ना उड़ै तेरे मामा के भी ल्या राखी है एक गाम में। अच्छा। उसकै तीन बालक हो रहे, वा तो माँ खूब दगड़ दगड़ कमावै खेत में, और सारा घर का काम करै, कहण कह दे तो रहवै, कती पल्ला करै है। ए माँ, न्यू कह्या करें ना, पांचू आंगली एक सी कोनी होंदी। अगर सुथरी ढाळ रहोगी तो इनकै तो क्यां की कमी कोनी, घर भरया पड़्या है धन का। बेटी, बात तो तू ठीक कह है, उस सामान नै बरतण आली भी तो चाहिए। वो उस्से का हुआ जो चली गई थी, इन्नै रुपये दे दिए थे। अरे एक बात है बेटी, उड़ै 3 लाख रुपये दे आए अर तेरी काकी नै आड़ै किसे का मीठा मुंह भी नहीं करवाया। माँ, या बात तो सही कहवै है, नीत तो इनकी बड़ी बेकार। ताई, राम राम। राम राम बेटा। ठीक सै के? हाँ, ठीक सां देवर। ताई, मैं न्यू कहूँ, मेरी माँ नै न्यू कही है, अक तेरी ताई कान्नी तै मूसल लिया। ले जा भाई मूसल, उड़ै कूण में खड़्या था। अरे मूसल का क्या करोगे? ए ताई, बहू का तो मारदे कोनी, खिचड़ी कूटांगे। हे भगवान, इसी गर्मी में खिचड़ी कूटोगे तुम। मीठा मुंह करवाण जोगे भी कोनी थाम तो। ओहो भाभी, न्यू है तावळ तावळ में बेरा कोनी लाग्या। अर जो किसे नै या बात बता दिया ना, मोल की बहू ल्यावां, बेइज्जती बणै। ठीक है, अर ले, इब ले दूं तन्नै टपकते रसगुल्ले, किसी बात करी है तू? देख। तो इब खाली आ गया, इब्बे ले आंदा। इब तो मैं मूसल देण खातर आया हूँ। अरे बेटा, बेरा तो पहले नहीं तो इब लागेगा, अक भई मोल की ले रहे हैं, इसी बात के लुकी राख रहा। इसनै या बात का ना बेरा, सारा गाम नै बेरा पट जाएगा कोई दिन में। बाकी काकी देख ले, मेरी भाभी आई है एक नंबर की, सुथरी गोल गोल मुंह की। हाँ। तेरी बहू तो सुथरी सै कोनी। के? मेरे आली तो असली सै। असली क्यों है? वा तो आध किलो चून लगा ले, ठीक है, वा शेरे के, वा के वो क्रीम फेरन के, के बोले? अपनी शकल नहीं देखदा, हैं? हाँ, बोले, भैंस अपना रंग ना देखै, छतरी देख के फड़कै, वो काम कर रहा है इंद्रभान। ना, इसका ब्याह है ना, गाम में रुक्का पड़ गया था। इतनी सोहनी बहू सै, तकड़ी जमा, धोरै खड़ी भी सुथरी कोनी लागदी इसकै तो। मूसल देणा है। न्यू कह देगा। मूसल ले जा, सुन। हाँ। तड़कै हम करांगे रोटी नई बहू की, और सारे कुणबे की कर देंगे भाई, हाँ। सारे जने। ठीक है भाई। कह दिए तेरी माँ नै कदे। जो कुछ कहोगे वो बना देंगे, बता। बता दे और के खाओगा, वही बनावांगे। गुड़ वाले चावल बना लियो। बस। और ए माँ, देखे गुड़ के चावल खा खा के तो काला हो रहा है यो। निकम्मा, यू परस में मीठे चावल बना के दे ना, राम बरस जाए। सब तै पहले देखे, यू मुंह जल गया फिर इस तै। बालक था ना, नू राख्या करदा मीठे चावल, हमें ना पसंद सै निकम्मा नै मीठे चावल। हाँ, ठीक। माँ ले थोड़ी चाय बना ल्याऊं, और भी देख, मैं तो खड़े खड़े मुंह सूख गया। काचे दूध की बनाइए, मैं धार काढ़ ल्याऊं। ठीक सै, ले काढ़ ल्या। इतनै बुहारी झाड़ी कर ले तू। या के आफत ल्याके छोड़ दी तन्नै इस घर में? आफत क्या सै? बहू सै। तन्नै न्यू बेरा सै, या तिजोरी आ रही है आड़ै। अरे तो मेरे तै तो सारी खोल हो रही सै, मन्नै तो बेरा सै सारी बातां का। तन्नै मेरे तै इतना बताई? अरे तो बोल्या, चट भी मेरी अर पट भी मेरी। जित तो दोनों टेम ही रोटी भी कोनी घेटी तै नीचे होण देंदी। बोल्या, बहू, बहू, छोरा बराबर कर, मेरा छोरा राख दिया, तो और के करूँ इबे? फिर स्याणा न्यू थोड़ी, अक दो भाई और किसे करै कै आ री है। अरे जब म्हारै आई है, अरे या तो खुले रुक्के मारै है, तीसरे, तीसरे, ये गाम राम के कहेगा? अरे तो गाम के कहवै था, गाम नै न्यू बेरा छोरा तेरा भी दूसर सै। दूसरा तो सै, स्याणा या बात तो कोन्या निभती लागी मन्नै। इसनै ले दे कै क्यूकर टपा दे तू याड़े तै। घणी स्याणी बणन की जरूरत कोनी। ये तो आए भी आपकी मर्जी तै करें और जाए भी आपकी मर्जी तै करें। इसनै ढंग तै राख ले। यो तो करड़ा ए बट्टा हो गया जब घर में। बढ़िया बात कोन्या लागी या। इब तेरे कहे तै तो दुनिया चालै कोनी, तन्नै तो के बेरा के बढ़िया लागै। स्याणा, मन्नै नी, तू नजर दौड़ा के देख, कोए सुणेगा तो के कहेगा? के कहेगा? लगा ले, बिगड़ गई अगली की कोनी बणी, तो तीसर उरै आ रही सै। एक जगह ना बणे, बता, दो दो जगह ना बणी। अरे आड़ै भी जाया के मन्नै कर तो कर तो कर पकड़ करण लागी, तो फिर क्या करूंगी? चली जागी, आगे जागी, उड़ै चौथा कुहा लेगी, और के होगा? हे परमात्मा, इसा काम ना करवाइए। जा रहवै तो सुथरे तरियां रह जाए इस घर में, पर बाकी मैं चाहती कोन्या अक या आड़ै रहवै। देख कितनी स्याणी लुगाई सै, खोट करेगी आप। परमात्मा, परमात्मा के करेगा? करेगी वो, तू करेगी। जब ढंग तै रखेगी तो ढंग तै रहेगी, नहीं परमात्मा का जोर कोन चालै। परमात्मा की ताने बाबू। पूछ ले तेरी माँ नै। के कहवै सै? ले माँ, ठंडा पी, सारी हाण गरम हो ही रहा सै। बेटा सोमबीर, यो ठंडा तो पी लूंगी, तन्नै बेरा लाग्या, या बहू तीसरै आ रही है अपणे आड़ै। के बात होगी फिर माँ? तेरे नहीं हो रही थी छोरा का घर बस जा, वो बस ए गया। देख्या, या होई ना बात है। अरे जिसनै उसकै गेली घर बसाणा सै, उसै कै दिक्कत कोनी, तेरै के दिक्कत सै फिर? दिक्कत और तो कुछ ए कोनी, बस न्यू है, गाम राम के कहवैगा, मन्नै तो या ही सोच हो रही है। गाम राम किमे कोन कह माँ, किसे नै ना बेरा होगा तो तू बेरा पटवा देगी। अरे गाम तो सै बळद बिवाणा, ईब ताईं तो तेरै या आंट लाग रही थी, मेरा छोरा रांडा हांडै सै, गाम के कहेगा, ईब ब्याह दिया तो भी गाम के कहेगा। अरे यो गाम म्हारला बसण देगा कोनी। बेरा ना, थारे तो दिमाग में के चाल रहा है, इब मेरै न्यू हो रही है, या उड़ै तै दो जगह आगे आगी, तो इब आड़ै तै पांठ आगी, तो फिर के करूंगी? हाँ, इस बात की चिंता राखे कर, इसनै आराम तै राखिए, या कहे ना, न्यू ही कर दिए, या क्यों बता जागी, राजी रखेगी तो दम रहेगी, राजी राजी है। सही में। और के? भूखा एरिया सै माँ उड़ै, टूक खाण नै कोन मिलदे। दम ढंग से रखेगी, टूक देगी, प्यार तै बोलेगी तो रहेगी। ठीक सै बेटा, कती न्यू समझूंगी, हो सकै सच्चे उड़ै आदमी कामल ना होंगे, अपणे में कमी ना राखां हम इब। इस बात पे ध्यान राखिए, घर बस ए जागा। ठीक सै, ले रे, ले जा, बहू नै भी दे दूंगी। हाँ, ठीक सै। ठंडा का तो बात की बात मार ली, मुंह में पाणी आ गया, ठंडा ले के दी। करकी उठड़ी बरगा मुंह ठा लेगी सारा लिफाफा, न्यू भी कोन थामी, ले ले एक गिलास। अपर ली कोन दिखा बाबू, मन बोल वाली टिकै कोनी मेरी माँ। डटण का दिन ए कोन जामी, न्यू सींग बणाई तैयार रह सै घोड़ा पछाड़िया। उस बोड़िया साथी रहण ला री। बड़नी गेली रह सै, इब काली गेली रहेगी ना, तो इन्हें दिन में तारे दिख जांगे, इसनै 3 लाख डूबदे दिखे, या चूं भी कोन करे। बाजा कड़ा है? क्या हो गया? बैठ जा। बैठ तो जाऊंगा। बाजा तो न्यू था मैं। लुगाई, तू एक बोतल पी भी गई अर दूसरी तन्नै बाडा लगा रख्या। खोली ना इबे। तू मन्नै ना खा जिए नै। माणस खाणी दिखूं तन्नै मैं, हैं? कसर तो कोन लागदी। खाण पीण की चीज तो खाइए पी जाया करे। जिद्दे तो मैंने सोचूं घर में मुस्टे कम क्यों हो रहे हैं, सारे नै खा गई, लाल होठ हो रहे। लाल होठ तो कर रखे हैं। आज कर रखे हैं के? न्यू कहूँ। हाँ। के ठोक ले, ठोक ले ना पहले। नमकीन मैं गेर ली थी, मखा को बात कम मैं खाई, गल्ले गुल्ले मारण की नहीं होगी। कसुता टाइम। मैं। हाँ। ये ब्याह मंगा रखी थी तेरी माँ नै, तेरे बाबू नै, पीण आले तो पी गए, तो बच रही थी, वो खामखां ही खराब होंगी। जा तो मुँह ला ले, तेरी माँ आगे ना बता दिए। 5 किलो डालडा घी भी बच रहा है, चूरमा कर करके खा लिया कर। मेरे घर के डालडा खवा कर ऐसी ना कर रखी मैं, प्योर देसी घी खा रखा है। आई बात समझ में? खा ले डालडा। जिद्दे तेरी काकी कह्या करदी, मैं जाया करदा जिद्दे। हाँ, क्या रोज पिट्या करदी आपकी माँ कने। क्यों मलाई तार तार खा जांदी तू? यूं करे तो बोली बात, मेरे घर क्या नहीं जागा। तेरे घर तो उठ जाऊंगा ना, कम तै कम रुपया लगे 500। मैं क्यों जाऊंगा ऐसे सुसरियां के? 60 रुपया के भाव के केले लेके जाया करे, 500 क्या में लग गए? अच्छा, किराया भाड़ा कोन लगता? अरे वो जमाना गया, 80 रुपये दो केले हो रहे हैं, चार दर्जन तो मैं पक्के ले जाऊँ। हाँ? और चार दर्जन कद ले गया तू? अरे चार दर्जन नहीं ले जाना, एक बार दो दर्जन ले जाके देखे थे। या भैंस सी मेरा साथी घाली भी कोनी। बकवाद लाग रहा करण। हाँ, बकवाद ए मैं करूँ हूँ। सारे संस्कार तो थारे में हैं। बसा दिया होगा। जैसे उसे घर तै होवे ना, जो तेरे भाई की पहलड़ी नी भाजी है, नू भाजे हों तन्ने छोड़ के, नू कह के ना, बटेऊ मेरा पसंद कोनी, घणा काला है, चालदा ही भुंडा लागे है, 70 ढाल की कमी काढ दियो तेरे में। ये बात सुन ले। हाँ। दरवाजे में यो ही जिकरा चल रहा था। कौन सा? ये जो या भाभी आई है। या मोल की। अरे तो सासू के आगे बोलेगी? तो मोल की कह ले, भाभी कहना जरूरी है, हाँ, हैं? खेल समूह वाली बात तो सुन लिया कर पूरी। न्यू कहूँ, दो बार तो पहले ब्याह राखी थी, तीसरी आड़ै आई सै। हैं? मेरे तो के लाग गया, तेरी माँ कड़े है? तेरी माँ की चाहिए, बता तो देख मैं। तेरी माँ ने कसूते ढाल के जाऊंगी मैं तो। आए बहू, आए मोल की, आए बहू, आए मोल की। अरे रुक जा, रुक जा, कदे इसा भी हो जाया करे है कि अरे घर बसाए दे। जो दो जगह तो भाज गा रही है यार, आड़े क्यूकर बसावेगी? अरे न्यू कहा करे, दर दर की ठोकर लाग गई ना, माणस ने डटणा पड़या करे किते, तो डट जाएगी। अर आपणला तो सही सा। देख, डटेगी जब मेरा कोई फायदा नहीं, भाज के जावेगी जब मेरा कोई टोटा नहीं। ठीक सै, आपां ने तो काचे काटणे हैं, न्यू स्वाद लेणे। रहण दे तोते उड़ाणने। हाँ, चट भी तेरी, पट भी तेरी। अगला का हिस्सा है, ठीक सै। अरे मैं तो न्यू कहूँ, छाती पे धर लो हिस्सा ना, ऐसा ऐसा करण लाग रहे और के? माँ बेटा। मैं तो न्यू कहूँ, भाभी का बस ये ले तीसरा महीना है, छोरा हो जाए भाई। अब बावली बूच, तीसरा महीना ना आ रहा है, 9 महीने तो कम से कम चाहिए। ओ तेरा रे। तीसरा महीना छोरा हो जा, बावली। उनका तो मोल की ले से तो हो गया था। तीसरा महीना? और? असली खप्पर भरनी थी फिर तो। खप्पर भरने के? पाछा वा लुगाई पता ही कहण लागी जी, वा न्यू बोली तो थारे कितना दिन में, अगर लुगाई न्यू बोली म्हारे तो 9 महीना में, न्यू बोली अगली बार 9 महीना में जाम दूंगी। हाँ। दिमाग तो मेंटल थी ये। मन्ने बेरा है। रखण वाले मेंटल राखी फिर वा उनने। ओहो, इब टाबरां की लैण लगा रखी। बस तो फिर कसूते भूखे थे तेरी माँ की ढाल बहू के। जा तो रख ली होगी, बाकी रखण का सौदा नहीं था। इब यो जिकरा ना करिए कि तेरे ताई बताया है, बाकी न्यू है, लुगाई ताई बता दी, अखबार में दे दी, बराबर सै। तेरी लुगाई इसी ना है। अरे मेरी लुगाई मन्ने बेरा है इसी कोनी, फिर या पांचा वर्गी तो है। इन्हें अलमारी में लुको के धरूं, इन्हें बाहर कूड़े में गेर दिए। पकड़। इसमें बताइए ना कि ये ना। खेत में पानी ले जाणा ना पड़ी रहेगी, बोले बाहर कूड़े में गेर दिए। हाँ, तेरा नहीं बेरा लागना चाहिए, यहाँ डंपर ने ठोकी है यार। आड़े का गेरण देना है। और सुने, बताइए ना वो बात है। बेरा ने। अच्छा माँ, 3.5 लाख रुपये देण की कहवैं थे? तो कोई ना माँ, इब तो नाट जा, इब ना बात बने। जब पहला बतावै तो किमे ना किमे करूँ और मैं जुगाड़। तो फिर इब के पछताना है माँ? कोई ना, जो अपना भाग में था ना, वो पूरा हो गया। अरे भागवान। चल ठीक है माँ, करूँ थोड़ी देर में। कित घूमण लग रही है? फोन का चक्कर में छाछ है या कोई ग्रीन पार्क कोनी, पड़ जाएगी नीचे। कित्ते ना पड़ूं, बालक थोड़ी हूँ मैं, मन्ने दिखण लाग रहा। हाँ तो दिखण तो लाग रहा है, सोधी भूल जाया करे फोन में। और तू एक बात बता। ये मोल भाव होया। जो थारे घर का ने पहले क्यों नहीं बताई? तू जो दो बार जा रही है, 3 लाख कोन देंदे हमी। अच्छा, तू मोल भाव के बारे में बात करे है के? इब्बे बात हो रही थी मेरी माँ तै इस बारे में तो। अर तन्ने बेरा है, म्हारा तो 50,000 का नुकसान और हो गया। थारा जांदे ना एक पार्टी और आई थी, 3.5 लाख देणी कर रही थी वा। पर के करे, म्हारी तो किस्मत ए माड़ी थी। वा तो देखो जी, किस्मत की बात हो सै। हामी एक दिन पहले पूछ गए तो तीन मांगे थे, तीन दे दिए थारे घर आला ने। तो जी, न्यू माड़ा मन क्यां तर करो सो? कल ने कोई 20-30 हजार की आंट लागेगी तो दिल खोल के कह दियो, तैयार सूं मैं। फिर कोई दिक्कत कोनी। फिर एक रिक्वेस्ट है जी, हाथ जोड़ के, छोड़ के ना चल जियो। किसी बात करण लाग रहे हो? मैं थमने छोड़ के क्यों जाऊंगी? या अशोक आली बोड़िया सै ना, इसके बड़े ताने सुने सैं मन्ने। क्यों? इतनी खतरनाक लुगाई है, बात बात पर ताने दिया करदी। या क्यों ताने देवै थी आपने? वो मेरे अर उसके भाई कोन मिले नमी जान, फिर बाद हो गया, जिन्नू कह रहे जो होनी हो सै वो हो के रहे है। ठीक सै, आप टेंशन ना ल्यो, आगे काम मेरा है, मन्ने क्यूकर राखणे करके। देखो, तेरा मेरा ही भाई जीवन बंधन है, इसका मुंह बंद करना आपका काम है। और फिर एक रिक्वेस्ट है जी, आपका शहर का काम तो दूसरा था, यो गांव का काम सै। थोड़ी सी कान कायदे की, जिस तरह आप इस छात पर छात खड़े हो, चौकड़े तै देखे सैं, सिर पर पल्ला रख लिया करो। जरूरी हो के यो? लेडीज के न्यू जी शोभा दे है, सासरे में सिर उघाड़े लेडीज शोभा कोनी देवे। चलो, थमने कह दी, थारी भी माननी पड़ेगी, क्यों थारा ब्याह लिया कि मैं। ठीक है, जाऊँ मैं भी। मैं भी चलूंगा, चल साथ। सारे कपड़े भर गए। क्यां तै दुखी हो रही है तै? तड़के ल्या दूंगा सिलेंडर। अर लाकड़ी गोसे भी जरूरी होवे सै घर नै। जरूरी तो देखिए यार, घाम में काली हो जाएगी। तो के करूं, बाबू होक्का भरै, लाकड़ियां बिना के सरै सै ना? सरै तो कोनी, फिर दुखी कोनी देखी जा मेरे तो, सच्ची बात है। देखिए, मेरा जी दुख बहुत पावै है। यो कितना गोरा चिट्टा मुंह, अरे देखिए, सारा काला हो गया यो। देख स्याणा, काम करण की कोई शर्म कोनी होंदी। अरे के काला भूरा होवांगे? देख स्याणी, सोच तो बढ़िया है तेरी। इब गेर लिए ना, वह गेर लिए, आगे दुख ना पाइए। देख स्याणा, तन्नै इस बात का बेरा है, माँ नै गैस की रोटी छोड़ राखी है खाणी। अरे मन्नै सारां की चूल्हा पे बनानी पड़ै है। और भी पड़ोसण है, जुकर पूनम होगी, पूजा होगी, इन गेल्यां चली जाऊँ, ये बुलाण आ जाए, फिर मेरा भी जी भी लाग जाए खेत में, और डासरे भी ले आऊँ। ओहो, टाइम पास करण खातर जा, बतौरी हो रही है तो पूरी है। अम्बे टाइम पास खातर। ये देखिए, ओ ढूंढ भरोटे। यो एक काम हो लुगाइयां का, दो जनी इकट्ठी होए ना, कर देंगी शुरुआत। मैं बताऊं, चुगली करनी। ओड़ै है ना, चुगली भी चाली जा म्हारी। हाँ। और डासरे भी ले आवां, काम भी बन जाए। नू तो कोनू है तो नांड के आंदे। थारा यो ही काम है, फलाने की बहू इसी, उसका के हो लिया, उसका फलाना की बहू का के हो गया। आए, सुणता नहीं तन्नै? पैंदा कोन्या छोड़ूं कदे, न्यू सोचती हो के सारी काय चौथ बन गई थी। के हो गया? हो गया घणा मुतणा, खा भी लिया होगा रे। ठा कै तसला अर घेर कै नै हो ले मेरे गेल गेल। दोबारा बोलिए। ठा कै तसला अर घेर कै नै हो ले मेरे गेल गेल। ना तो मेरे पै तसला उठै और ना घेर कै चाल्या जावै। क्यों? मेरा बस का कोन्या काम कुम करना। और क्या करेगी, मेरे सिर नै फोड़ेगी? हाँ, यू काम तो कर दूंगी, यू अच्छी तरियां आवै काम करना। बहुत सुथरी बात बताई तन्नै तै। लाड भतेरे लड़ा लिए, तसला ठा ले। तो मन्नै कद कही है लाड लड़ाओ, और कुण से लाड लड़ा लिए? कद चूरमा बना के देवै तू मेरे तै? ना, गोबर खा के पेट भरे है तड़के सांझ ताई। घणी ना बोले, ठीक सै? आंगली नीचे नै करके बात कर मेरे तै, मैं तेरी सासू हूँ। सासू मेरी कोन्या। और? ठीक सै, थारै बेली कोनी आ रही, 3 लाख में लेके आ रहे सो। भूलै ना। जब 3 लाख पूज रखे हैं, वाए कहूँ हूँ मैं तन्नै। ठीक सै, 4-5 लाख रुपये और दे दे, मैं तो काम कर लूंगी। अच्छा, 3 लाख तो गए भाड़ में, और तीन-चार और, पांच-चार और देकर न फिर मजदूर करे बनेगी। 3 लाख में तो तेरा छोरा ब्याह्या गया सै, बहू आई सै उसकै, और 4 लाख दोगे ना, जब नौकरानी आ जाएगी। अच्छा, तेरा कहने का मतलब यो है, अक पांच-चार और देंगे और जब तू काम का हाथ लावेगी। हाँ बूढ़ी, इब कती सही समझी सै। ओ तेरी के, घर की बहू बेटी काम करण की तई होया करे, ठीक सै? और तू जब मुंह ना मोड़ के खड़ी हो जा है। वो बहू होवे है, मोल की ना होंदी। सही है कहती बाबू। अक माँ, मत ना बारणे में खुट्टा गाडै, लिकड़ती भी स्यादैगी और बड़ती भी स्यादैगा तन्नै। जब थमनै बेरा था तो क्यों लेके आओ थे? और चिल्लावै ना घणी, ठीक सै? मन्नै कोई शौक कोन्या ऊंची आवाज सुणन का। तू है ना, माणस और माणस के बीच हो तो कहना मान जा, ना मैं तेरे उल्टे हाथ का ही स्याद दूंगी, भीत कै सिर लागेगा। ये हाथ जिसने उठाए है ना, ये हाथ जिसने उठाए ना, मन्नै तोड़ने भी आवै सै। अर औलाद की हवा भी खुआणी आवै सै, समझ गई ना? तो दोबारा इन हाथां नै ठाइए ना, काबू में राख लिया कर। क्या बोलण लग रही है तू? जो तन्नै सुणै सै, कान भारी हो रहे हैं के, साफ करवा आ जाके नै। खानदानी बहू बेटी है ना, ये लफ्ज ना बोल्या करे, म्हारी उसने कदे भी ना कही इसी इसी बात है। हाँ, ना कही ना तो तसला भी उसने ठवा ले। मैं खानदान की कोनी, रपियां में आई होई सूं। हाँ, सही है, कहा करती हूँ तो वा माँ, मोल की का कोई एतबार ना होता, पर मेरे बुद्धि पर पत्थर पड़ रहे थे। मेरे बहू, बहू चाहे मोल की, अगले ने भी समझाई थी और सुमित्रा भी कह के गई थी उस दिन मेरे, पर मेरे चैन नहीं पड़ा कती। यो खुट्टा गाड़ लिया ना बारणे में, सेधा भी मन्नै आएगा। सोमबीर, क्या हालचाल है? हालचाल भी पूछे सै। क्यां तै? यो गेर की गमछा काटड़े बेचणिया ज्यूं। अच्छा। करवा की मेरा नाश, अर इब हाल पूछे सै तू। मन्नै करवा दिया। अरे तो काका, वा कुण सा ए बड़की कोनी, तेरी भाभी का भी हाथ मरोड़ दिया, काम का वा हाथ लगावै ना, और किमे कहूँ ना जी, न्यू कह बोले, पीछे हमारी हूँ। ठीक कहो तो, झूठ बोल रहा है? अरे झूठ तो कोन बोल रहा, किमे तो करे है। कम तै कम आपकी तो पोकी खा ले, उसने तो पोई पाई चाहिए। ठीक सै, के बतावां, तो मैं तो नाट्या जी। तो इब न्यू डैरू बजाणिया ज्यूं नाड़ मारै, किमे सल्ला घलवा दे। क्यां की सल्ला घलवा दी रे, मैं तन्नै पूछी थी ना, मैं बता दिया अगला रास्ता। हाँ भाई, भेज दिया, फोन आ गया तेरे धोरै तै, कर ली बात, चलो हो गया भाई। देखे, मेरी बात सुण। मैं तन्नै पहली भी कही थी, आप ही तो इसा ए मेल के आदमी सां, सुसरा लाख 50 हजार का टोटा लाग जाएगा, उन्नै टिपवा दे। हैं? किरसन? इसका बताओ, उड़ै को घर पावैगा ना, यो पैर टेक की नहीं होगा ना, जमीन सै वा भी कोन पावै, इतना झूठा आदमी, के पूछै ही ना। आगे से पूछ। अच्छा, मैं झूठा हो गया, हैं? मैं न्यू कहूँ, जम्मा इतना न्यू पैर धर की न्यू कह दे, जमीन सै वा कोन पाइए। ना, ना, मैं बताई थी उन बातां में तैं फिरै नहीं बे। मैं या बात जिद्दे बता दी थी तेरे ते ही कि भाई, इन चक्करां में मैं कोनी, ना मैं ये काम करवाण का। अगले ही नंबर दिए थे, बात कर लिए, अर तैं कर ली, अर लिया आया। अरे, या ही तो गलती कर दी। जै तू करवावै ना तो कोई ढंग का ही करवावै, इतना धोखा कोन मिलै रे। अर तैं इसा आदमी तै फिटवा दिया, उस बरगा तो गंदा आदमी ही कोनी कोई। सीधा पाधरा आदमी इसे काम कद्दे कोन करवावै। ठीक है, मन्नै तो बेरा था। के बात है? के बात के? तू टेढ़ा रलवाड़ा सै के? एक दो तो तैं भी करवाए सैं। अरे करवाए जिद बेरा कोन था, मैं टाल मार गया जिद्दे। मैं कहा, भाई, मन्नै कोन चाहिए इसा काम। एक बात सै भाई, हमें भी भूल की कान पड़वा लिए। म्हारा नंबर पड़्या ना, इतना तन्नै बेरा पट लिया, तू छोड़ गया ये सौदा। और इस आदमी तै फिटवा दिए जिसका साला का कोई पांद सिराणा ए कोनी। धक्का करया तन्नै, अर मैं तो नाट गया था, भाई, इसा काम रहण दे, तू अपणा न्यू ठीक सै। तू एक बात बता, तू पागल सै अक मैं पागल सूं? अरे धक्का करया, आपकी औलाद का कुण कोनी बसाणा चाहवै? चलो, बसाणा तो ठीक था, इब के चक्कर हो गया? ए भाई, मेरी बात सुण, उस बहू गेली एक मिनट भी कोन बणै, को जिठाणी उस दिराणी गेली बणै ना, अर को सासू गेली बणै ना। तू इसनै क्यूकर और कड़ै घलवा दे, म्हारी किमे बावड़ है ना तो उड़ा दे यार। ये कोई यार, के बताओ तू, इस आली बात दे, मेरे समझ तो तू क्यूकर पंडा छुटवा दे, फ्री में छुटवा दे। मेरा भाई, जेल बणैगी म्हारी तो। जिसकै ल्याए सै उसनै कह दे ना भाई, ले जा, म्हारे रपिये दे दे। साला फोन ने कोन ठावै, वो न्यू कह सै न्यू थोड़ी घाली थी। जै उल्टी घालो ना तो जमीन में तो और हिस्सा मांगै सै। हाँ, तो या ए तो बात होगी बे, इब के बताऊं तुम्हें, हैं? अरे घलवाणी मैं तो इतनी कह सकूं भाई, फोन करके उसनै कह दूंगा। सलाह देणी है तू, अरे तू कह का दे यार, इब सुलझेड़ा तो तू ही करवावैगा, घलवाई थी तो, और गाम का चौकीदार करवावैगा के? उसनै जाके क्यूकर कह दूं? आ जा, मैं उसतै बात करवा दूंगा। आ जा। मैं करवा दूंगा उन्हें मेड़ा तेरा। बात सुण ले, अगले तै मेरी बात हो ली सै, न्यू बोल्या थारै ना पसंद है तो इस छोरी नै छोड़ जाओ और थारे पीसे ले जाओ। या बात तो अगले नै ठीक कह दी, न्यू कर, ले जाओ अर पीसे लेके आइयो। Our new कहूँ, जितने दे रखे हैं ना, उतने नहीं, ऊपर भी कहिए। न्यू कह, 2 महीने डटी है, खाई भी है, ओढ़ाया पहराया भी है आड़ै। माँ, तेरा तो हो गया दिमाग खराब है। क्यां तै? क्यां तै के? दिमाग खराब होया है। अरे ठीक कह सै, पंडा छूट जाण दे तू। किमे पंडा कोन छूटै बाबू, थारै कोनी होगी पसंद, मेरै पसंद सै, और मैं न्यारा हो जाऊंगा। ताऊ, या लांडा ला जाएगी, तो किमे बावड़े हैं, फिर क्याहे जोगे भी कोनी रहवांगे। भाई रीना, किते लांडा कोन लावै, मन्नै भरोसा है पूरा। अरे या बहू ठीक कह सै, भाजदे चोर की लंगोटी आच्छी नहीं, या टूम टाम और साफ कर जाएगी। हाँ, भरोसा तो उननै भी होगा जिनकै दो बार या पहले गई थी, हैं? वो हांड्या, भरोसा खिंड्या खिंड्या फिर उनका। हो गया के बखेड़ा? न्यू कह कोन छोड़ कानी, मन्नै पसंद सै। अरे पसंद के करेगा? पसंद आड़ै खिंडती हांडैगी, ठीक है? खोसड़ा ही माला गले बात है। हाँ। न्यू कहने बेरा इसनै, अक हाथापाई पै उतर आई या। या इसा काम कर देगी, उड़ै बैठ्या जंगलियां में के देखेगा, पक्का में बिठा जाएगी। बाबू, यो काला मुंह वाला सै ना, इननै कान भर दिए थारे। हाँ, माणस के कर्म अच्छे होणे चाहिए। काला मुंह वाला के तो ले डट री है, गाटर बरगी लुगाई है। हाँ। कर्म तो तमने फोड़ राखे हैं मेरे। हाँ, सुसरे, हमने क्यां तै फोड़ दिए तेरे कर्म? फोड़ राखे सैं, पहलड़ी बजा दी, अर इन्नै छोड़ के आण लारे। अरे। कर्म फोड़े तेरे मूत नै, तेरी उतरी तो कोनी दिन रात। अरे दूसरी बात है, फुटण तै पहले ही समरे है ना, तो समर लेण दे। माँ तो आज न्यू भी कहवै थी, अक वा ना जेल जेल की धमकी देवै थी, देवै थी ना माँ? बेटी, सलाख दिखाण के कति दे दिया उसनै तो, हाँ। अक उनकै पाछै बैठा दूंगी। हाँ, जब मैं चौकस ही इसनै जेल के मैं छोड़ आओ। अरे तेरा किमे कोन बिगड़ै, बुढ़ापा में हमनै जेल कटवावैगा तू। मैं न्यू कहूँ बाबू, इन्हें एक कमरे में बंद कर दो, दो बोतल सरका दो उस कमरे में, 2-3 दिन ती पिए जाएगा और पड़्या, इसका लांडा लवा दो आड़ै तै। और तू चिंता ना करे, मेरी बात सुण, इस तै पंडा छुटवा लेण दे, कोई और टोह की और ल्या दूंगा, या तीज बर आगी, तेरा तीसर कोनी होगा। सही बात है। और सुण स्याणा, जै इस्से गेल्या तीन पांच कर दी, तो फिर क्यां के लागांगे? हाँ, और आजकल तो भाई साहब यो जिक्र खूब चाल रह्या सै, बहू मार मार के ड्रामां में घाल दे हैं, अर तन्ने रात ने सुत्या का सुत्या राख देगी या कोई खाने में किमे मिला दिया तो इसके हाथ का तो किमे खाया भी ना जा मेरे पे ही। अर समझे कोनी तम, देख, ना भी होगा ना तेरा, कोई बात कोनी, तेरी लगवा देवां पांच ईंट, ठीक है? अरे पितर खूब धुके हैं घरां में। हाँ। पांच ईंट क्या ने, म्हारे हाँ, पहले बड़ी लगवा दी है, तू तो न्यू सोचा मेरा अलग किल्ले तेरा चल जा। बात आओ, इसी बात नहीं है, पहले औलाद म्हारी होगी ना, हाँ। भगवान करे छोरा हो जाए, उसने तू गोद ले लिए। बस। हैं? और सोमबीर के नाम का ही कवा होगा। बहुत बढ़िया सोच है भाई। हाँ। छोरा रे, पहले तो मैं इसने उल्टी बोल्या करती, या बात सौ की सौ कह है इब। इब इसकी रा में रा मिलाऊंगी मैं इस बात बस, बस, पहले तेरी चाल ले जाएगी। और बता, जरूरत क्या ना है? न्यू बता दे, इसी माँ कोई मिली है के जो आपकी पहली औलाद दे देगी दूसरे ताईं? माँ औलाद दे दो और चाहे ना दे दो, तमने किल्ले में तै पाछड़ देण कोनी दूं, मैं किते गौशाला में दे दूंगा। अरे दे दिए तू, हमने कौन चाहिए तेरी जमीन जामीन। अरे देख, जो बड्डे स्याणे हो ना, वो तेरा अच्छा की चाहवें सैं, कदे भी बुरा कोनी चाहवें। तो न्यू कर, तू चल भीतर। और के, जा। मन्ने बोतल लुको के धर राखी, वा दूं काढ के, जा। हाँ, इन्हें वो बोतल दे, जा, जा, जा। दो पैग ले ले। जा, तेरी बढ़िया गई। जा, जा। बन गई बात, बन गई। माँ, इसका भीतर में बिक जाए दो कोकड़ी, ये चूं भी कोनी करे। यो खाट पर सिर टेक के ऐसा सो जाएगा, जाणे माता सूती सै। एक बात बताऊं बाबू, थारे कन किम्मे कोनी होणा, देख ले, जेठ ने बहू इस तरह बुला लेगी, म्हारा पुराना ठेला है बढ़िया सा कम से कम। अरे बेटा, बताऊं? इसने बेरा सै घरवासा बसाण का, हाँ। माणस ने क्यूकर काबू में करे करैं सैं। और वो तैयारी कर लो ठीक सै। हाँ, तो फिर फोन कर लिए बाबू, ओए, कदे उनकी लोकेशन लाकेशन ले लिए, कड़ै जाणा सै। अरे सारा ठिकाणा लेके आ रह्या सूं, तू चिंता ना करे, चालण की तैयारी करे। बस तो बेटा वार ना करो। हाँ, क्योंकि यो तो इसा है, तितर जाणा तितर, किरमा जाणा। मन्ने कोई तरीका तो ना मिल रहा है, कुकर लिकड़ूं इस घर तै। सारे खाण नै आवे हैं। और के, इब तो काम भी बताण लागी मेरी सासू। बोली, काम करया कर फटाफट भाज भाज कने। तरीका तू बताओगा? कान खुले हैं मेरे, बोल दे। अच्छा, ये गिल्ली लेके आओगे? ठीक है। अच्छा, जो जित्ते पहले गई थी। ठीक है, कोई ना, टेंशन ना ले, तन्ने मैं ओड़े मिलूंगी। लत्ते का सारे घाल लिए होंगे। सारे घाल लिए बाबू, जमा तैयारी सै। 2 दिन लागेंगे उड़ै। 2 दिन लागेंगे, कोई बात कोनी, अपने दो दो ड्रेस हैं। अच्छा, तो आजा। हाँ, आजा। आजा, आजा, आजा। तावळ करो, वा बस लिकड़ जाएगी। चल, चल बाबू। आगे ट्रेन का टेम भी सै। बाबू, के बात होगी, इतनी इतनी बार पेशाब करने में लगाओगी? लिकड़ आई बे। तन्ने बेरा है, चटपटी चीज खाए कर वा कब्जी हो रही होगी, घूमण लाग गई होगी। के तेरे थ्यावस कोनी के, रोजे न धोरे रहंदी? रहंदी तो बाबू नहीं हो, ट्रेन लिकड़ जाएगी। आजा। या बात ठीक है। करड़ा काम हो गया बाबू, मैं उसने कहा करता, मुलासी पिया करे। ये कड़ै बैठी ये भी चटपट भी पूरा कड़ै पूछ गए ताम। अरे। अरे कड़ै बैठे हो ताम। के पूछ गए? वा बहू पड़ी थी पेशाब करने, 2 घंटे हो गए, लिकड़ी कोनी सके, चाला हो गया। यो कोई बाथरूम थोड़ी सै। और के सै तो आड़ै न्यू कह की बड़ी, बाबू मैं बाथरूम कर आऊं। हाँ, बाथरूम कोनी है, तो खुला रास्ता लिकड़ा है बाहर ने, रोड के ऊपर। रास्ता लिकड़ा? हाँ, देखो दिखा। अच्छे बावळे सो तम भी। खोल के देख रहा, बैग में तो धर दे, क्या फूका था? खोल के देख। कर दिया काम तमने तो, मैं पहले ही कहूँ था। तै भी देख, देख क्या दिखा, देख। ते बाबू, यो तो बाबू, यो के है? खुले पड़ा। ले मेरे बाबू। अरे, इस लैटरिन का बारणा इस फोर लाइन पर खुला था के? बाबू, गवर्नमेंट ने भी ये लैटरिन सैं ना कसूते बनवा रखे सैं। कसूत्यां का बेरा कोनी, अपनी खातर तो खूब एक कसूता बनवा दिया। देख कड़ै धोखा होया सै, कदे आवड़े थे कोनी उरै, इब न्यू बेरा था के यो दरवाजा सै, अर आड़ै का वा गोली दे जाएगी अभी। ये तो गोली बड्डी देगी बाबू। अर 20-30 हजार रुपया में सरकार घर तो एक पेशाब करण खातर आप ही बनवा दे रे। सरकार 20-30 हजार में इस्ती भी करी है, अपना तो 3 लाख की तो आज गोभी खुद गई। Our न्यू बेरा ना अगला केस भी कर सके है। तड़के कह दे, थारे ल्यो पकड़ो 3 लाख, अर द्यो मेरी छोरी, कड़े तै दूंगा वा? बाबू, यो करड़ा काम हो गया। साची कह दी माँ, इब जेल वाला काम हो गया। यो गाम भी कोनी भाई, आप इन्ने भी न टोलियां। इब आड़े के बेरा के साधन में चढ़ गई, निन्ने गई सै, निन्ने गई सै। अर आप ही के मोटरसाइकिल ले रहे सां भाई, उन्हें टोह ल्यांगे। फिर किसने जाणदे भी कोनी अभी। अर किसे आगे जिक्र कर दिया तो अपना मुंह फोड़ेगा उरे। जमा मारे जावांगे बाबू। बेटा, किसे ना बेरा नहीं पटना चाहिए। अर अपना न्यू करे, इबे चाल उल्टा। बहू तो गई वा गई, वो बैग भी बारणा का छोड़्या यार। चल बाबू, बोला वो और ले जाएगा कोई न कोई। आजा। चल। ठीक फैसला ले लिया सुनीता थामने, ना तो इसी ऊत है ना, घोल के कुछ प्या दे सारा ना, और घर सांभर ले जाए। उसका कुछ एतबार कोन्या था बेबे। आज जो उसने बोल बोले थे ना, वे इसे बोले थे, भीतरले में जाके लागे। अर इस बहू की मन्ने तो सुणी ए कोन्या, कति सही कहा करती। मेरी तो तू सुनती ना, को तेरा बेटा सुनता ना। मैं तो आई हूँ ना इस ढूंढ में जिस दिन की, उस दिन की राह सरकी ए बात कहूँ बर माँ। बेटी, क्यों कचौध मारण लाग रही है फेर इब? इब न्यू है, कम से कम 3 लाख तो आ जाएंगे अपने। सही। बेबे। घणे मोटे नुकसान तै बच गए थाम। सब तै बड्डी बात या है, पीसा धेली तो आणी जाणी चीज हो है, माणस ठीक ठाक रह गए, जाके मैं तीन पाँच किसे गेल। कौन है बाबू? था जाना तो दूर था। क्या होया स्याणा? बखत तै आ गए तुम तो उल्टे। और छोड़ आए होंगे ना, फिर उसने तो काट आए रहने दे। तो छोड़ आए तो ये झोला क्या ले आया उल्टा? इसमें तो उसके लत्ते थे। झोला भी गेर आवां के कड़े। और फेंक के क्यों ना आया? उसका पुराना गाबा था और पीसे लिया वे। तन्ने गिणाऊं के पीसे? तन्ने न्यू बेरा सै, जान तो मुश्किल ते बचा के आया सूं। आई सब नोटां लिया। जान बाबू, क्यों? के बात हुई? न्यू बोली बाथरूम करके आऊं सूं, बाथरूम में बड़ी थी और वो राह लिकड़ा था फोर लाइन पे। हाँ। गोली गेड़ होगी, उड़ा लोगां ने बेरा पटिया, गेल हो लिए, बड़ी मुश्किल ते भाज की जान बचा के आए सां। देवर, किसे स्याणे माणस ने सही कही है, अक गां नैणे की और बहू ठिकाणे की। सही कहे बेबे। या बात मन्ने समझाओ, इसने समझा, बहुत समझाई थी। न्यू बोली ना, ल्या मोल की, ल्या मोल की। इतना मैंने बात करी ना सुनीता उस बहू तै, इतना तो तू न्यू बोली लेण जा रहे हैं आज, तगाजा घणा कर दिया हमने। कहूँ, मन्ने तो ना जिस दिन तै इस घर में आई थी, अपनी टूम लुको के धर दी थी और सारया कने न्यू ताले भीतर फिट कर दी थी, ना तो किम्मे नहीं पाना था। बेटी भी देख भी लियो। बेटी, माँ संभाल गया, आपां ने तो चौकस संभाल रखी है, तड़के सांझ धोक मारा करती हूँ तो टूमा की। ए बेटी, इसी बात ना कह, एक बार मेरे आली अलमारी और देख लिए। अरे टूम तो किमे पैर रही थी, वह तो भला ही लेगी हो, बाकी यो झोला तो म्हारे धोरे ही था। स्याणा। इसमें देख ले झोला में। झोले ना तो फूक, वहाँ 3 लाख थे, वहाँ तो गए। अरे रांडी भी 3 लाख की भूखी रह गई, न्यू कौन सोचा है? अरे दो माणस जा इस घर ते जान बचा के आगे, पीसे तो और कमा लेंगे, जिंदे रहेंगे तो। आओ, और ब्याह करने जी करे है? क्या हो गया? छोड़या ना, ठीक बढ़िया। भाज गई, छोड़ी कोनी। हैं? लांडा लागी, धोखा दे के ना। तो दो बार तो पहली भाज रही थी, तीसरी भाज गई तो कोई सा फर्क पड़ गया। अरे तीन बार भाज रही थी, चौथा भाजी से। बताओ बे, थारी भी कती आंखें मिच गई, आंख मिच करती है। धर ले धीरे, ठीक, यो तो नहीं चलना है। और जो कर्मा में होगा, तेरा शास्त्र में लिख रखा हो तो फेर हो जाएगा। हाँ, ना बेटा, मेरा 3 लाख और लाग जियो जी, तेरा छठा भी ना और ले आऊंगा, कोई बात कोन, तू चिंता ना करे। इब के चाहे फ्री मिलदी हो, मैं कोन ल्याऊं। इब के मैं करवाऊं बेटा तेरा ब्याह। के? वो मेरे भतीजे की बहू की बेबे कुंवारी है, और मैंने उड़े बात भी करा के फिर उन्हें ना कहियो, अब यू भी तीसरी। ए माँ, डट जा। फिर भाजेगी, फिर अपना नाम होगा। ना, ना। ए, वो तो ठिकाने की है। बेशक ठिकाने की हो, चाहे बिना ठिकाने की हो, जिसका कर्म में ना लाल लत्ता लिखे नहीं रखा ने, चाहे क्या मैं कर लियो। तेरी ताई ठीक है, वो तो ठिकाने की। ओ, ताऊ ए नाट गया जबे। नाट गया ताई, न्यू कह आदमी कन चांस दो ही होस। कोई बात कोन, सोमबीर, बोल पितर दादा की जय। हाँ, सही है। यो बाबू जी ने रख ले।